सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बहुत बड़ बयान आ रहल बाटे खेसारी लाल यादव के तरफ से। जी हाँ, बहुत बड़ न्यूज के खुलासा लोग के हम करे जा रहल बनी। लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के स्टेज शो के फी बढ़ गई बाटे। जी हाँ, पहले लोग जानत रहनी कि खेसारी लाल यादव के शो करे में बिहार में 4 से 5 लाख रुपया में निपट जात रहा, लेकिन अब खेसारी लाल यादव के पैसा बढ़ गई बा, डिमांड बढ़ गई बा। लोकप्रियता जैसे जैसे खेसारी लाल यादव के बढ़ रहा बाटे, डिमांड भी और हर चीज इनकर बढ़त चल रहा बाटे, मांग इनकर बहुत ज्यादा हो गई बाटे। तो लोग बता दें कि अब बिहार में अगर शो कोई करावे के चाहत हटे खेसारी लाल यादव के तो ओकरा 10 से 12 लाख रुपया वहन करे के पड़ी। जहाँ लोग बता दी कि सुपरस्टार खेसारी लाल यादव आज के डेट में पूरा भोजपुरी या संसार में मार्केट में एक छत्र राज कर रहा बने। खेसारी लाल यादव आज के डेट में भोजपुरिया दिलो जहान में एकदम जबरदस्त पकड़ बनौले बने। तो लोग समझ सकते नहीं कि खेसारी लाल यादव के डिमांड कितना बढ़ गई बाटे। डिमांड बढ़ो काहे ना, लगातार सुपर डुपर हिट फिल्म, लगातार सुपर डुपर हिट एल्बम, पब्लिक के दिल में तो जगह बनल स्वाभाविक बटे। लोग इहो बता दी कि खेसारी लाल यादव बहुत कम समय में बहुत तेजी से राइज करे वाला एकलौता स्टार सुपर स्टार बनल बने। तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के फी अब बढ़ गई बा। पहले जहां 4 से 5 लाख में उनकर शो हो जाता रहा, अब 10 से 12 लाख रुपया के वहन करे के पड़ी, तब खेसारी लाल यादव के स्टेज शो के रुआ सभी आनंद उठा सकत नहीं। जी हाँ, इतना बड़ा खुलासा अभी तक हमनी के छपरा जिला भोजपुरी के माध्यम से रुआ लोग के सब सर्वप्रथम कैले बनी सन। रुआ लोग देखनी, अगर अच्छा लागल हो के हमनी के न्यूज तो लाइक जरूर करें, कमेंट करें, शेयर करें और सब्सक्राइब कइल मत भुलाएं। आपन चैनल छपरा जिला भोजपुरी के अभी तक अगर सब्सक्राइब नहीं करी तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।